जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, अभी तो फिलहाल भाई है तो भाई से मिल लो। कैसे? जय जोहार। बहुत दिन के बाद ऐसे लगत बाबू कि वोटिंग मांगत हे भाजपा के तरफ से, ऐसे नहीं लागत हे? पिंक वाले कपड़ा पहन के। कौन ला देबे, कौन ला देबे दरी वोट ते हैं? अभी मैं नहीं बता सकूं। नहीं बता सकूं। अभी गुप्तकालीन है कहत हे। सबके गुप्त ही रहिथे। ते कौन ला देबे ते हैं? मैं तो अभी नाबालिग हूँ। अभी तक तेकर वोटिंग में परिचय पत्र बनेच नहीं है, तेकरे कारण। कैसे? महूँ नाबालिग हों जी, मोरो नहीं बने है। कैसे? का बात, नाम आना चाहिए मोरो, बन गया है। हाँ, नहीं, सही बात, तोर तो बन गया ना, अब तो आही, मोर नहीं बने, मैं नाबालिग हूँ। कैसे? मैं देखे नहीं हूँ अभी तक ओला। नहीं देखे? परिचय पत्र आगे तो सीधा ओला धर के जाके दौड़ रहा। हाँ, अरे, और संगवारी हो, मैं अभी जात हूँ स्वास्थ्य केंद्र, वैभव के 1.5 साल के टीका लगवाना है। स्वास्थ्य केंद्र नहीं जावत हस ना, आंगनबाड़ी। आनी बानी में जात हस। आनी बानी में। नहीं, आनी बानी में। तो मतलब स्वास्थ्य केंद्र में लगथे, पर डॉक्टर ह वहाँ आवत हेबे आंगनबाड़ी में, तो आंगनबाड़ी ही जाहूँ। तो पति देव दुकान देखही, तो भाई ला बुला रहे हूँ, वही जाही मोर साथ में। तो चलो, महतारी लइका स्वास्थ्य पुस्तिका ल धर के। कैसे लइका पिचका? चला ना जी, तो आई मोर चप्पल तो इती है। अरे, ये नौटंकी मोर पसंद नहीं है। तो मोर चप्पल होती है तो मैं कैसे करूँ? तो संगवारी हो, देख सकथो, यही हरे भुलक्कड़, जो हमेशा ऐन वक्त में भूल जाथे कुछ न कुछ सामान ला। जैसे कि अभी चप्पल पहने बर भुला गए हैं, और एकर भाई ला आवत गुस्सा, एला लेट होवत कहीं कि जाबे कर। नहीं। कहाँ जाबे? बता दे अंदर। नहीं जाऊँ। अरे दादा रे, स्माइल तो देखो। तो संगवारी हो, देख सकथो, ये दिन नया लहंगा ले हे। दिखा दे जा। चल जाना, बाद में देखबे, घर में जाके। और बाकी में डेट ऑफ बर्थ जितना सोच सकथो उतना। मोबाइल ना, मोबाइल नंबर ते जानत हस, स्वाद के, स्वाद के। नहीं, वो वाले जो मैं बोलता हूँ, तेन वाले। ए बुको, बाय बाय। तू सोच नहीं सकता अभी तेरे साथ क्या होने वाला है। क्या करने? अरे, स्कार्फ बांधे नहीं हूँ। दे दे बाउला। त संगवारी हो, मैं बता रहे हो ना, कुछ ना कुछ भूल जाथे करके, फिर से भुला गे स्कार्फ बांधे बर। बांधे नहीं हो लइका चक्कर में। बाय बाय। बैठ जाते हैं, रोड ले ऐसे वहाँ अभी दिखा दो। वो देख कैसे धरे हैंडल। चाबी ल फेंक दे रहिस हे रास्ता में इसने, पीछे ना टूरी ठोकने वाला रहिस, बच गए। वैसने चल रही। और छोटे से हे पकड़े रे बिलई। कहाँ? वो औरत। एकदम बच्चा मन कहीं छोड़ी लगथे मोला तो। बिल्ली ल कहीं छोड़ी हे मन ह। बाय बाय। बाय बाय, टाटा। वो सो के उठे हे ना। हाँ। है ना? हाँ। वो देख, नानी आई, नानी। नानी आ गई बेटा। नानी। कौन मारा भैया? कौन मारा? अभी बज गे हे रात के 9 बज गे हे। वो वहाँ से एक बार वहीं बस ब्लॉगिंग करे हूँ, कब कंटिन्यू नहीं करे हूँ, काबर कि वैभव बेटू ला जस्ट सुई लगिस हे, ओकर बाद वो एकदम रोना स्टार्ट हो गया, चुपेच नहीं होत रहिस हे। ओकर बाद ओकर फीवर वीवर आ गे हे वैभव ला, और सुई लगथे त अपन जाथो, टीका लगथे तो फिर बच्चा कितना ज्यादा परेशान करथे, तो ओकर वजह से ब्लॉगिंग नहीं हुई। तो अभी मम्मी आ हे, मतलब कि मम्मी तो 6 बजे आ गई हे, तो मम्मी ही वैभव ला संभालत हे। देखो वैभव रिएक्शन अभी, ये देखो वैभव अभी कैमरा पर जय श्री राधे राधे। समझ में आता था किसी को? जय श्री राधे राधे। राधे राधे बोल। राधे राधे। का करबे संगवारी हो, मोर बेटा के तबियत ठीक नहीं। बुखार आ गया। दो ठन सुई लगा दी है ना बेटा? 1.5 साल लगे, देखा देती है। ए, बोल, मैं आई है ना, दादी आई है ना। हाँ, हाँ। भड़क गे सोए बर हरे।